राम राम है बेटा, राम राम है। अब थाने काती गी देवठणी ग्यारस बिंगी कथा सुणाऊं, ध्यान ऊं सुण लेइयो। लालड़ो बटन दबा गे अर मेरी कथा थे जरूर केसर नानी माँ के नाम स्यूं सुणियो, थाने अच्छी कहाणी आसी। आ बेटा मोटी ग्यारस है, अर आ सुत्या देव जागे, बीजी किंगे देवता सुत्या हुवे, किंगे करमां गा मां करड़ाई हुवे, तो आ ग्यारस करो तो सुत्या देव ही जागे, थारा सुत्या भाग ही जागेगा। तो दान पुण्य करो अर अच्छी तरियां आ ग्यारस थे जरूर करो। सारी ना रे तो काती आली देवठणी ग्यारस है, आ तो बहुत ही अच्छी है। अर आ थे करोगा तो थारो कष्ट कटेगो, थारा सुत्या देव जागेगा, अच्छी तरियां थारे घरे संपत्ति वापरेगी। तो दो माँ बेटो हा, बे भाई व्रत करता, ग्यारस गा करता करता कई दिन हो गया। बेटो भोळो, ने वो कहे, माँ, आपां ने व्रत करता ने घणा ही दिन हो गया, आपां दो ही माँ बेटो हाँ, अर किन्ने आपां ने ग्यारस टूटी है, मने तो ई ग्यारस को फल कोनी मिल्यो। कह बेटा, फल तो मिले ही गो, आपां आपणी ग्यारस करां, आपणे नेम धर्म आपां ग्यारस करांगा, आपणे प्रेम हूं तो आपां ने फल मिले ही गो। कह ना माँ, मैं तो भगवान कन जाऊं, भगवान ने पूछ के आऊं भी मने के फल मिलेगो और कद मिलेगो। कह बेटा, तने कठे भगवान लाधेगो, आपणे सच्चाई राखो, भगवान पर ध्यान राखो, आपां ने घरे ही भगवान मिलेगो। कह ना माँ, मैं तो जीस्यूं। कह ले भाई पूछ आ। तो बेटो तो निसर गयो, निसर गयो तो आगे चाल्यो, चालता चालता अर एक मेड़े गा आग लाग री, मेड़ो बळे अर सांप हवे भाज्यो, भी मेड़े गा मां मैं बळूं तो मरूं। सांप भाज्यो और बण आपगी कन्ने दियोड़ी पाणी गी पाणी गेर गे मेड़ो बुझा दियो। सांप तो फण ताण गे आगे खड़ रे गयो, के मैं तने खास्यूं। अरे भाई, मने तू क्यां खासी, मैं तने बचायो हूँ, तू मेड़े में भाज्यो जो बळ ज्या अर सरप हो, अर तू मर ज्या। के मैं 100 साल हो गयो, पेट घींचतो फिरूं, मेरी मृत्यु कोनी हुवे। अर मैं ई मेड़े ने देख के भाज्यो, भी इंगा मां जागे मैं बड़ूं तो मैं बळ गे मर जाऊं तो मेरी मोक्ष हो जाए। कर तू भाई, के मैं तो तने बचायो हूँ, के तू जाए कठे? के मैं तो भाई भगवान कने जाऊं। के के ल्यासी तू भगवान कनो? के म्हे माँ बेटा ग्यारस करी, म्हाने कोई फल कोनी मिल्यो। अर म्हे तो पूछ गे आवां के भी म्हाने ई ग्यारस को फल कद मिलेगो, भगवान कन जद जाऊं, अर के मिलेगो? जद कह के तो मेरो ही पूछिए, तने खाऊं कोनी। के हाँ भाई पूछ आऊंगा। तो इयां कर गे आगे चाल्यो, आगे चाल्यो, थोड़ो सो आगे गयो जित्ते ना आपगे एक मगरमच्छ तो वो पाणी के मां पड़्यो और आग लाग री बींगे। न वो कह, भाई मैं तने खास्यूं। अरे भाई मन्ने क्यां खासी, अर तू मन्ने ना खा, मन्ने टप जाण दे। के भाई तू किन्ने जाए? के मैं तो भाई भगवान कने जाऊं। के भगवान कनूं के ल्यासी? के म्हे माँ बेटा ग्यारस करी, म्हाने कोई फल कोनी मिल्यो। भगवान ने पूछ गे आऊं, म्हाने के फल मिलेगो और कद मिलेगो। मैं तो भगवान कन जाऊं। के तो भाई तने खाऊं कोनी, तू मेरो ही पूछ आई। जल में ही रहूं, जल में ही धोऊं, तो ही मेरे कालजे में अग्नि लाग री है। आ मेरी अग्नि क्यां बुझेगी, तू मेरो ही पूछ आई। के हाँ भाई पूछ आऊंगा, के पूछ आऊंगा। तो वो भाई चाल पड़्यो, चाल पड़्यो, बिने नदियों पार कर दियो। आगे फिरता फिरता अर आपगे दिन छिपण लाग गयो। तो बूढ़ो सो ब्राह्मण बण गयो, भगवान तो आ गयो। भगवान आ गयो जना कह रे भाई भोळा, तू अठे के ढूंढे, तने सिंह वगैरह खा जाएगा। के महाराज, मैं के ढूंढूं, मैं तो भगवान ढूंढूं। के भगवान अठे बन में कठे भगवान बैठ्यो है? के उठ जा घरे, के तने खाजी जानवर। के खाजी तो भले ही खा जाओ, मैं तो भगवान कन जागे ही आस्यूं। के के ल्यासी भगवान कनूं? के मैं भगवान ने या पूछूंगा के म्हे ग्यारस का व्रत करया, अर म्हाने के फल कोनी मिल्यो, म्हाने के फल मिलेगो और कद मिलेगो, ओ पूछ गे आऊं। जना कह के तो पूछ आ। वो तो आलमेट हो गयो। फेर अंधेरो पड़न लाग्यो, अंधेरो पड़न लाग्यो, जद कह रे भाई, तू घरे उठ जा भोळा, अठे क्यां फिरे, तन्ने सिंह वगैरह खा जाएगा। के महाराज, मैं तो भगवान ने ढूंढ के फेर पूछ के जाऊंगा, इत्ते जाऊं कोनी, खासी तो खा जाएगा। के तो भगवान किसो के तू जाणे है के? कहा भगवान को रूप तो देख लूंगा तो जाणूंगा के भगवान तो मैं ही हूँ। के ना महाराज, इसे तो मैं फिरूं, इसे ही थे फिरो, थे तो भगवान कोनी, थारा बरगो तो मैं ही हूँ। के के निशानी है? के भगवान को तो रूप न्यारो ही होसी के। तो के पीठ फोर। बण पीठ फोरी तो वो छतरभुज रूप धार लियो, अच्छो मुकुट, अच्छा कुंडल, अर भगवान तो आपको रूप धार गेर खड़े रह गयो। अब कुण हूँ? अब तो भगवान है के। तो बिंगे पगां पड़्यो, हे महाराज, मने बताओ, मैं ग्यारस करी, मने के फल मिलेगो अर कद मिलेगो के? के भाई, तने सारो ही के मिलेगो, अर तू तेरे काके के छोरी होसी के। जो बिन्ने जागे जामती ने तो पूछ ले, बा तने सारो की बता देसी, अर के तने सारो की फल मिल जीसी के। चाल पड़्यो, थोड़ो सो चाल्यो, बठो आयो, के महाराज, मैं तो एक बात और भूल गयो। के बा के रहेगी? के एक गढ़ चिणीजे मोटा साहूकारां गे, छात पर आवे बो गढ़ पड़ जे, छात कोन लागे बिंगे। तो बे कहे भी तू भगवान कन जाए तो म्हारो ही पूछ आई। के बे दो भाई है, एक गे तो छोरी बोली, अर एक गे छोरा ही छोरा है, अर बिंगे धन बोलो है, अर बो पापी है, बिने की दियो कोनी, अर इयां करगे, अर बा छोरी बिंगे गढ़ के नीच के टप्पे, जद के सिसकारो गेरे के इतो धन मेरे बाप को होतो, तो मैं बड़ कुंवार बेटी कुंवारी क्यों रहती म्हारे बाप के घरे? तो म्हारो ही बाप अच्छा गढ़ चिणातो, अच्छा म्हारा रिश्ता होता, ब्याह करतो। अब क्यां करे, म्हारे तो पेट गे सांसा लाग रे। तो वो सिसकारो गेरे, जद बिने हा लागे, पण धन कोन दियो भाई ने बांट गे। के तो वो बिंगो सावल कियां होसी? वो के मने पूछ गया ही। के बिंगो जद होसी के बी छोरी ने सिसकारो गेरे, बिने बो ही ब्यावे। अर अच्छो धन दौलत दे, अच्छो टाबर देखे, घर देखे, जद बिंगो पाप उतरे, जद बिंगी छात लागेगी। के जा, चाल पड़्यो, थोड़ो सो पुठो चाल गे पुठो फेर मुड़्यो, के महाराज एक बात और रहेगी। के के रहेगी? के एक सर्प है, अर एक बीड़ो बळाओ, वो सर्प आवे भाज्यो, मेरे कने दीवड़ी पाणी गे, मैं बीड़ो बुझा दियो, सर्प कह तने खास्यूं। मेरी मृत्यु कोनी वे, 100 साल हो गयो, पेट घिसतो फिरूं, मैं दोरो बहुत हूँ, अर मैं तने खास्यूं, तै बीड़ो क्यों बुझायो, मैं मरने जाऊं। के बिंगी मृत्यु क्यों कोनी है महाराज? बण कह्यो मेरो पूछ गई, बताओ। के बो लारले जलम में राजा हो, अर बण धन है नी जिकी ने बांट्यो कोनी, चार कड़ा माया गा है बिंगे कने। बे जे किने दे दे है तो बिंगी जदी मोक्ष हो जाए। अच्छा, जाके चाल पड़्यो, थोड़ो सो चाल्यो इतने पुठो फेर आयो, के महाराज एक रुको। के के लालच पड़ गयो तने और के मांगे तू? के महाराज एक मगरमच्छ है, पानी में पड़्यो है, अर बिंगे अग्नि लगी रहे 24 घंटा। जो वो इयां कहे के तू मेरो ही पूछ गया ही, पहला कह मैं तने खास्यूं, मैं कह्यो मने ना खा, मैं भगवान कन जाई आऊं फेर खा ली। तो के बिंगे अग्नि क्यों लाग रही है? वो कह मेरो पूछ गया ही। के बिंगे अग्नि जद लाग रही है, वो विद्यावान पंडित हो, बण विद्या कोनी बांटी, बा बिंगे माई है। जे बिंगी विद्या कोई सुन ले अर अगले ने ज्ञान आ जाए, तो बी मगरमच्छ की अग्नि बुझ जाए, के इयां कोनी बुझे। तो कह चाल पड़्यो, के जा अब। चाल पड़्यो जद आयो, आयो न मगरमच्छ तैयार बैठ्यो, के का तो बता नी तने खास्यूं। के मने पार लंघा, फेर बतास्यूं। बण पार लंघा दियो, अब तने जाण कोन दियो, बता। के भाई तू हो विद्वान पंडित, तै विद्या कोनी बांटी, वो ज्ञान तेरे मां है, बी ज्ञान की अग्नि है तेरे, वो ज्ञान किनी सुना दे तो कह तेरी अग्नि बुझ जाए। के मेरे कने कुण आवे, मेरे कने आवे तो मैं खा जाऊं, अठे कोई आवे कोनी, तू ही सुन ले मेरो ज्ञान है तो मेरी अग्नि बुझ जाए। वो बैठ गयो, बण ज्ञान सुना दियो, बिने ज्ञान आ गयो अर बिंगी अग्नि बुझ गई। तो वो चाल पड़्यो, चाल पड़्यो न आगे वो सर्प तो फण ताणे तैयार खड़्यो। के बता भाई, मेरो पूछ गयो कोनी, निस अब तने खाऊंगा। के भाई, एकर तने मैं बताऊं, तू मने खा ना, तने बतास्यूं। बता दियो। के भाई, तू हो राजा लारले वो, चार कड़ावा माया गा तेरे कन। तू भी माया पर पेट घिसतो फिरे, तेरी मृत्यु जद कोनी हुए। के तू कुकर होसी? के बा माया किनी बांट दे, तेरी मृत्यु आज हो जाए। तो के भाई, मैं कने आवे तो बिने खा जाऊं, मेरे कने कुण आवे, तू ही ले जा बा माया काढ़ गे। तो बिने आछो रथ जोड़ा दियो, चार कड़ावा माया गा काढ़ गे, अर वो ले गे, अर चाल पड़्यो, सर्प की मोक्ष होगी। आयो पुठो, बी सागी गढ़ कने आयो। हाँ भाई, के बता, भगवान कन जाइए हो? के हाँ भाई जाइए हो। के तने फल मिल्यो? के हाँ भाई, मने तो फल मिलेगो। अर के म्हारो पूछ्यो? के हाँ पूछ्यो। के बतायो? के भाई थे हो दो भाई? के हाँ भाई तो म्हे दो हाँ। सारो धन तो एकले ही राख लियो, भाई ने दियो कोनी, बींगे छोरियां को साथ है, तेरे छोरा ही छोरा है, तेरो गढ़ पूरो जद कोनी है, बींगी छोरी तेरे गढ़ के सारके टपे पाणी ल्याण ने। जद बा सिसकारो गेरे के इतो धन मेरे बाप को होतो, तो मेरो बाप मने इतनी बड़ कुंवार बेटी को राखतो नी, अच्छा महल माळिया होता, अच्छो मने घर बार देख के मेरो बाप ब्याह करतो। अब मेरे बाप कने कीं कोनी, म्हारी शादी हुवे कोनी, अर मैं कुंवारी काके के जी ने रोती फिरां के। तो कह भाई के होणो चाहिए? के ई कन्या ने तू ब्यावे, अर अच्छो धन दौलत दे, अच्छो टाबर घर देखे, तो तेरो पाप उतरे, जद तेरो महल पूरो होसी के। तो भाई के मैं किन्ने देखूं? तू इयां कर, मैं तो तन्ने ही ब्याह दूं के। अर तन्ने पूरो धन दौलत दे देस्यूं, ई छोरी ने ब्याह दूं, मेरो गढ़ पूरो हो जाए। तो बा आपकी बींने बी छोरी ब्याह दींदी, ब्याह दी, आछो दायजो दे दियो, बणे रथ जुड़ा दींदो। अर बा छोरी तो ब्याईज गेर चाल पड़ी। चाल पड़ी जण आगे आपके गया तो कहे पड़ोसन बोली, तेरो बेटो आवे भाई, सागे तेरी बहू ही आवे, तो ब्याह के बीनणी ल्याया थाने तो भाई, थारी ग्यारस माता टूट गई, अच्छो ही फल मिल गयो थाने तो। कह भाई कोसी वगैरह खा गया, भोले मन को बेटो, थे के मेणा मारो, कठे बेटो पड़े है, कठे बहू पड़ी है। अर वो निसर गयो, किता दिन हो गया, सुरती कोनी देखी। तो आगे भाई फोन होता नी, कोई और होता नी, जना के आगे आंता जदी देखता, इयां के ठा पड़तो। तो बा माँ तो रोवे के देख तो सरी तू, तेरो बेटो तेरी बहू आवे, बण देख्यो। हाँ भाई, बेटो तो मेरो ही है। ल्या गे बारने आगे, अर बहू ने छोड़ दी के माँ, आ थारी बहू खड़ी है अठे, काके के छोरी हुई है के आज? के हाँ, आज नानकी हुई है भाई तेरे काके के। तो के मैं बी बाई हूँ मिल गया हूँ। के बेटा जानती को के मिलाप है? के ना, मिल गया आसू। जागे अर के भाई पासो जाओ, मैं दो बात करनी है। के बाई, के हाँ। के मने ग्यारस को फल कद मिलेगो, के मिलेगो मने? के अजे तेरे कमी है के? के बहू तू लियायो, माया तू लियायो, अजे तेरे कमी है के? तने ग्यारस को फल मिलियो ही कोनी के? के भोला, तने सारो की मिल गयो, अन धन लिछमी मिल गई, घरे तेरे लिछमी ब्याईज गे आगी, अब तेरे के कमी है? ग्यारस माता तने अच्छी टूट गई, तू घरे उठ जाके, अब थारे घरे रसो और बसो जाओ, कोई कमी कोनी आ। तो फेर आयो, माँ तो अच्छी थाल लिए खड़ी, बापड़ी मोतियां आखा घाले खड़ी। अर बी बेटा बहू ने बधारूं के ले माँ, अब माने बधार ले के। तो माँ आपकी अच्छी तरिया लंबा लड़ाऊं आरतो कर गे, अर बहू बेटा ने बधार गे, अर घरे ले जे। आ काती आली देवठणी ग्यारस की कहानी है बेटा। आ काती आली ग्यारस जरूर राखो, बहुत ही अच्छी वे। अर इंगा माँ इसा फल मिले के देख लियो, ऐन भूखी, अर अन धन लिछमी चौगणी आगी, धन ही आ गयो, अर घरे लिछमी बहू ही आगी। तो ई ग्यारस का माँ इतो फल मिले है बेटा। मेरी ग्यारस की कहानी सुनो, बरत राखो, कहानी सुनो, केसर नानी माँ के नाम स्यूं मेरी कहानी सुन लियो। मैं थाने तुलसी माता की पूजा बताऊं। देवठणी ग्यारस को तुलसी माता को ब्याह होयोड़ो है। अर देवठणी ग्यारस है, इंगा माँ थे बरत करो, जद देवठणी ग्यारस के सागे तुलसी माता की पूजा होवे। थे बरत राखो तो इंगी पूजा जरूर करियो, अर इंगी थाने मैं पूजा बताऊं। तो इंगो के करना चाहिए के सोहणो इने कमरो सजा लियो, मिंदर हुवे तो मिंदर सजा लियो। अर इंगा माँ सोहनी तुलसी ने धो, सोहनी इने सजाओ, नवा धुवा के सोहनी तुलसी ने सालिग्राम मेलो आगे इंगे सागे मेल गे, चावल नहीं होना चाहिए। तुलसी माता के तो कुमकुम को, हल्दी को तिलक करो, सालिग्राम के करो चंदन को। तो पांच मिठाई मेलो, पांच प्रकार की मिठाई मेल दियो। पीला फूल चढ़ाओ, गुलाबी फूल चढ़ाओ तुलसी माता का, पीला चढ़ाओ सालिग्राम का। और अच्छी तरिया बांगे दो दीपक जलाओ, एक तुलसी माता को होवेगो, एक सालिग्राम को होवेगो, दोनों पासे दो दीपक जला दियो। धूप करो, अच्छा फल फूल चढ़ाओ, सारो सिंगार चढ़ाओ, तुलसी माता के चूड़ी पहराओ, तिलक लगाओ, मेहंदी लगाओ, अच्छी तरियां जिसो लुगाई को सिणगार होवे बो तुलसी माता को सारो सिणगार करो। तो देवठणी ग्यारस को ब्याह होयोड़ो है, बी दिन तुलसी माता ने खूब सोहणी सजाओ, सजा गे अर बांगी दोन्यां गी तिलक करगे, सोहणा तुलसी माता के तिलक करो, सारो कीं करगे, अर फेर बांगी दोन्यां गी आरती उतारो। आरती उतारो, बाद में जल गो लोटो ढालोगा, तो वे दोनों ही नहावेगा, छिंटो द्यो, तुलसी माता ही नहावेगी, शालिग्राम ही नहावेगा, दोन्यां ने बाने नुआओ, तो बो बांगी पाठ पूजा है बेटा। जके दिन अबली ग्यारस है, देवठणी ग्यारस की मेरी कहानी कहेड़ी है, इंगे सागे आ तुलसी माता की पूजा थे जरूर करियो, कने मेल गे कहानी सुनो देवठणी ग्यारस की जदे, तो आ बहुत ही थाने अच्छी रेसी और अच्छो थाने फल मिलेगो। तो आ थाने पाठ पूजा बताई हूँ मैं तुलसी माता की, इतो थे जरूर करियो, काल व्रत करो तो इंगो थे जरूर करियो। अब थाने मैं कहानी सुना दूँ तुलसी माता की। पूजा थाने बता दी, अब थाने कहानी सुनाऊं। तो एक बूढ़ली आवे, एक बूढ़ली आवे तो बा कहे भी, हे तुलसी माता, मान तान कीजिए, सुरगां गा वासा दीजिए, आकाश गो म्हाने उजास दीजिए, हरिया हरिया घास दीजिए, चनण गा काठ दीजिए, कृष्ण जी की कान दीजिए, जीमण ने लडुआ दीजिए, पीण ने पाणी दीजिए। हे तुलसी माता, काया निरोग अमर सुहाग दीजिए, चनण गा काठ सुरगां गा वास, कृष्ण जी की कान दीजिए। तो बा इयां करगे लोटो ढाल गे तुलसी माता ने रे टप्पा के गे, अर बूढ़ली रोज ही उड़ जे। तो आ कहानी है बेटा। तो बा बूढ़ली तो कह गे उड़ जे, तुलसी माता अफसोस में होगी भी और तो इने सारे कीं देस्यूं, जीमण ने लडुआ ही देस्यूं, पीण ने गड़ुआ ही देस्यूं, हरियो हरियो घास ही देस्यूं, सुरगां गा बास ही देस्यूं, अर इन चनण गो काठ ही दे द्यूं, कृष्ण जी की कांध कठूं देस्यूं मैं। तो कृष्ण जी आगे आवे के ना आवे? तो इयां करगे बा सूक गई। तो कृष्ण जी तो शुक्रवार गा आया, आगे बोली, तुलसी तू सूके कुकर है? तेरे चारूं मेर घी, दूध, दही, निरी पूजा करी पड़ी है, अच्छी तेरे अगरबत्तियां लाग रही है, दीपक जले, तू सूके क्यों है? के महाराज के सूकूं, कोई कोई तो भगत इसा आवे है जको देवे थोड़ो है और मांगे बोलो है। तो के मांगे बोलो है तो थे द्यो, थारे कने तो मैं शक्ति देस्यूं थाने, थे द्यो। के महाराज शक्ति तो आप देस्यो, पण अब और तो बिने सारो ही कीं दे द्यूं। के के मांगे है बा? के बा मांगे है के भी मान तान कीजिए, आकाश का उजास दीजिए, सुरगां का बासा दीजिए, हरिया हरिया घास दीजिए, चनण का काठ दीजिए, सुरगां का बास, जीमण ने लडुआ, पाणी पीण ने गड़ुआ, कृष्ण जी की कांध मांगे, अब बा कठूं देस्यूं। के फिकर ना कर तुलसी, तू हरी हो जा, हरी भरी हो जा, अर बा कांध मैं देस्यूं। तू मेरो फिकर ना कर, के मैं बिंगा मरता ही आ जाऊंगा। के चंगा भाई, तुलसी तो हरी भरी होगी, सोणो बिड़लो बन गयो तुलसी को तो। अर बूढ़ली तो आई, आई तो आंता ही आपके पाणी को लोटो ल्याई, तुलसी माता ने पूजण लागी। जद कह्यो, तुलसी माता, हरिया हरिया घास दीजिए, सुरगां का वास दीजिए, अर जीमण ने तो लडुआ, पीण ने गड़ुआ, कृष्ण जी की कांध दीजिए, इसो मान तान तुलसी माता म्हारो कीजिए। तो इयां कह गे अर बा तो चाली, चाली तो लागी खोरिए की ठोकर जो बा तो पड़गी, पड़ती का ई प्राण निकल गया बूढ़ली का तो। अब कई देर तो डीक्या घर गा, फिर चाल्या रे भाई, माँ आई कोनी, के बात है, कठी पड़ ना जाए, बूढ़ी लुगाई है, अर बिड़लो सिंचण जाए तुलसां को दूर, चालां संभालां सुरी जावे तो माँ तो राह में मरी पड़ी। तो बेटा अर पोता अर पड़पोता अर सै भेळा हो गया। तो बूढ़ली ने चके तो बूढ़ली चकीजे कोनी, बूढ़ली तो 125 मण की होगी। अब के करां? तो वे कहे, भाई तुलसी माता, तन्ने सिंवरती म्हारी माँ, अब वा पत्थर की बन गई, म्हारूं चकीजे कोनी, तेरी पूजा करती, अब इने कुकर चकां। इतने में आपगे आयो कृष्ण जी तो बूढ़ो सो ब्राह्मण बन गे, ऊंची सी धोती बांध गे, पतलो सो बन गे आ गयो। आ गयो रे बोले, भाई थे के करो? बोले, के करां महाराज, बूढ़ली है जकी म्हारी माँ है, म्हे इने चक्कां तुलसी सींचण आती, ओ खोरियो पड़्यो, ठोकर लागे पड़गी, पिराण निकल गया, चकीजे कोनी। कोई कहे म्हारी दादी है, कोई कहे पड़दादी है, तो इयां करगे सारा जणा जतन लगा, वा बूढ़ली चकीजे कोनी। अरे भाई, इयां के करो? के एक बूढ़ली थारे इत्ता कोनी चकीजे, पाछो मैं चक द्यूं। के तू चक दे? के पहलवान, म्हे इस्या मल्ल खड़्या जकां ऊं तो चकीजी ही कोनी के। ऐसो बूढ़ो ब्राह्मण तू के चक देगो के? के कोई बात नी भाई, बूढ़ा का हाथ लगा लेण दियो, मैं बामण हूँ, किसा बामण का हाथ हूँ चकीजे तो, अर मने चक लेण दियो के। तो कृष्ण जी तो दे चिटली को छांटो, अर चक गेर मोढे पर गेर ली। मोढे पर गेर ली तो कृष्ण जी का तो कांध मिल गया बिने, अर हर हर करतो ले जा बैकुंठा में छोड़ी बिने तो। तो बैकुंठा का बास मिल गया, कृष्ण जी की कांध मिल गई। तुलसी पूज्या ने वो फल मिल्यो भाई, सारो पाप कट गयो। अर बिंगा सुरगां का बास मिल गया, कृष्ण जी को कांध मिल गयो। कृष्ण जी की कांध कठे मिले? आपणा बेटा है जका ही आपणा कृष्ण जी है। भगवान आपां ने आपणे बेटा के कांधे ही चढ़ा दिए तो बहुत ही अच्छो काम है। भी मायतां हूँ पहला कोई कीं ना होणो चाहिए। तो तुलसी माता इसा बूढ़ली ने सुरगां का बास, कृष्ण जी को कांध दियो, इसो सब ने ही देई। तो आ भाई, मैं थाने कहानी कह दी, पहला थाने पूजा बता दी बेटा। केसर नानी माँ के नाम स्यूं लालड़ो बटन दबा गे, अर आ कहानी सुणो थे, ग्यारस की सुणो देवउठणी की, जणा सागे आप पूजा की पूजा कर लेइयो, सागे पूजा वाली कहानी कह देइयो। ता तुलसी माता का दोनों करोगा नी तो बहुत ही अच्छा रहसी थाने। राम ही राम।